नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी। करतानी मेरे माई बापू, ई जीवनेम नाही रे, नाही कुणाचे कोणी। कोणी, वा, वा। मारा तो केना को पंडू राजार आत्मान शांती को लाभे। वा, वा। शास्त्रेनुसार केरो छू, पंडू राजार तेरवी हेमेली कोनी। हाव। कार्यक्रम तेरवीर छ। हाव, हाव। ए बापून आत्मान शांती को लाभे, ए विषय पर बोलणो छ। हाव। पंडू राजा काई घाल देने में बाटी खाय, पंडू राजार तेरवी हेमेली छ काई? पंडू राजार आंग, पंडू राजार आंग कुणसे तरी एक राजार तेरवी हेमेली, तो राजारो नाम काई, तो राजारो नाम काय? भजन कसं? हाव। पंडू राजा येन काई करू तो तम? ओन फक्त, अरे सोनो चांदी, ब्या येर बेस तो थोडा, येर बेस तो थोडा, आवाज घडी घडी किंमत कर। हा। अब पंडू राजा सोनो चांदी दान कीधो। वा, वा। दान कीधो, पण अन्नदान कोनी कीधो तो। बरोबर? काय? अब घणी वात होई पांडवेरी, बरोबर? पण वन वो सुख शांती विषय छेनी ओमायो। वो तेरवीर विषय छेनी ओमायो। वा, वा। बरोबर? हा। आपणेनी बापूर तेरवी निमित्त ती कार्य छ। हा। आणि ए बापून तेरवी निमित्त ते भजनेर माध्यमे माहिती। हा। ए बापून त्रिकाल शांती कू मळ बा, ए विषय पर आपणेन बोलणो छ। शाबास। बरोबर छ बोल? हा, वा। तो पंडू राजान करो तो काई आपणेन? पंडू राजा करेल छेनी। पण ई बापू, हा। पाच तत्व, आप, तेज, पृथ्वी, वायु, आकाश, आता मेलगो। पण पक्के तत्व, कच्चे तत्व आता मेलगो, पक्के तत्व कुणसे? नीलाबाई केदू तीन तत्व, पक्के तत्व माहिती। हा। दया, धीरज, सोच। तीन तत्व के, दी तत्व रे गे, तीन तत्व। वा, वा। दया, धीरज, सोच। हा। आणि म्हणजे बोलू तू, हनु खोटो कोनी बोलू, माडे पुरावा रच। अच्छा, अच्छा। माडे पुरावा रच तरच बोलू तू। हाव। हनु बोलतो कोनी लबाडीर वात। हा। कारण का? ई जे पब्लिक ची ज्ञानी छ, अच्छा, अच्छा। कुणसे मनक्यार कन अटक करे भरोसो रेनी, वर करता सोबत रच मार पुरावा। वा, वा। दया, धीरज, सोच। तीन हेगे। हाव। अब लार दी तत्व छ, 36 तत्वेर मूळ हारी वात बरोबर छ। हा। पण 36 तत्वेरो ई सूक्ष्म देह तयार होच। शाबास। 36 तत्वेरो सूक्ष्म। सूक्ष्म देह। देह एकच छेनी। हाव। स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह। बरोबर? हा। हे तीन देह छ। वा। वो बाकी 10 देह छ असे। बाकी देहेन काही लेणो देणो छेनी। जे आपण जे देहेम प्रस्ताव छ आपणो, वा, वा। वो देहेर वापर करे, वो देहेर वापर करे रो। म्हणजे ई बापू जायवाळो ते सासरेती मायरे ना। हाव। म्हणजे बापूना पेलो गाम कुणसो, पेलो गामेरो मुखिया कुणसो? वा। बरोबर? हाव। पेलो गाम लागो कुणसो वन? वा। आणि पेलो गामेर मुखिया कुणसो? हाव। ये बापून आपण पर ले जायर छ। ई जातानी शांती कू मळ बा येर आत्मान। वा, वा। ये परिया भजन छे। हा रे। भजन आता रामायण महाभारत छेनी। छेनी। काही देवेर कार्य राहतं होतं रामायण महाभारत। वा, वा। हनुमानेर कार्य राहतो हनुमानेर भजन। हाव। रामेर कार्य राहतो रामेरो भजन। वा, वा। बाबाजीर भंडार राहतो बाबाजीर भजन। वा। बरोबर? गोकुळाष्टमी तो कृष्णेर भजन। हाव। छ कोनी? हा। अरे नायका चले गो रे, सेना सोराना रे सोराना। बेटा गोदी रे, हा, हा। सोराना रे सोराना। अब कोनी गाव रे, फोटो। आपण केले के नायक चले गो, चले गो। वा, वा। ई कुडी तो नाश हेगो। हाव। पण आत्मा यदंबर छ। ई आत्मा जन्म हेनी, मरण हेनी। हाव। ई आत्मा अग्नि में बळेनी, वाळे में बळेनी, पाणी में गळेनी। हा। बरोबर छ? हा नी। पण ये आत्मारो आपणे विचार करे, आत्मारो विचार करे। करतानी जे पाच तत्व केव मा। हा। ये पाच तत्व पक्के धीरज, सोच आणि विचार। तीन हेगे, दी बाकी रेगे। हाव। पछी 36 तत्वेरो मूळ हारी, ऊ शेवटेन होच। हाव। अतरा मूळ हारी छेनी। हा। मूळ हारी कतच हा। हाव। ऊ मूळ हारी तुझी भेटेन तो घणी वेळा लागे राते दिवाच। वा, वा, वा। खरेच कोनी? हाव। वरे करता केर छ। हा। अरे नायक चले गो रे। सेना दोराना रे दोराना। ए गोरी बेटा दी रे, ना दो दोराना रे दोराना। ए, निकळो रे देख बापू सासरे। उमर छ। हाय। पण ये डोकरा बापून दुखापत काई छ बा? हाव। अन आपणे जर म अचल गामेती आयो। हाव। पण कतरा भले गाम लागे। वा, वा, गप्पा। लीलाबाई पोहरादेवी देई वोन गाम कतरा लागे। मोजावाळे कोनी। ये गामेर विचार करो छ। वा, वा। पण जी आत्मा छ, हा। ये आत्मा जर आपण परलेवडी पार लगार छ। हा, कुकर लगारो। पण ये आत्मा सारू आपणे काईतरी धुरनो लागे न सोचनो पडे। वा, वा। सोचनो पडे। जनारे ताणे जको एक वात अशी है की कशी? अनु लिया तांडे नाही तांडो रे याडी। वा, वा। लिया तांडे नाही तांडो र। हा। पण लिया तांडे मा अशी एक बाई खराब र। वा, वा। अशी खराब बाई र। वा। ऊ एक लढाई मारे सोयचे नी बाटीच खायनी। शाबास। तांडेवाळे लाय, तांडेवाळे विचार किदे। हा। ई बाई बाटी खायनी भा। हा। लढाई करे सोय बाटीच खायनी तो आज एक दन कला वो सारी तांडे दोंडी टीप दिने। हा। आणि बाई ती कला आज लढाईच करेल छे। शाबास। हानू तांडेवाळे निर्णय लिदे। लिदे। लिदे निर्णय रमू काका। हाव। पण ऊच जागे बरिया। हाव। निर्णय लेले। हा। पण बिचारे जे ते खालदे पिलदे। हा। बनक्या वेन सोगे। सोगे। बाई इनूर काम छ याडी हो। हा। वो सामान लायरो, टोपा, हा, में भरन, धोदान करन, घरे मेलेरो। वा, वा। पण तो धोदान मेल दीनी बिचारी एक बाई र। हा। तारी वो बाईर घर न तो शेजारी घर र। शाबास। तो बाई काई किती तवा परिया तमाकू लेल दी, भोपरो लेल दी। हा। आणि भार लातानी मेल दी। मेल। पछी बेटी री, होती कोई लढाईच करी नी रे। हा, हा। पण नेमका की। वा। कोण केला? ए बोडी केला गो। हा। भोपरो तो मना। शाबास। अब देखो, ऊ के लागी बाई भोपरो तो, उभी रीतेच की नी। हा, वा। पण तू बोडी के लागी म्हणा। काई? काकी, दादी, हा, वा। तू घर जा। हा, आणि काय? घर जान काईतरी वस्तू ला। वस्तू ला। वा, वा। ई अंगार जा। हाओ। तार हात बळ जाय। हा नी। पण मग घर जायू, शेजारीच घर, मग घर जायू। हा। घर जातानी काहीतरी सामान लायू, हा। भोपरो ले जाई। शाबास। ए, केला गो मार खोळे माई भोपरो घाल, खोळेर माई भोपरो घाले रो। बळे तो मार बापेर बळे, बळे तो मार बापेर बळे। बाकीर बात मुंडागेर केरो कोनी। हा, कमत। रात काटून जा आपणे। खरे तो कोनी? हा। मारो नायक चले गो रे। राजापेक्षा प्रधान किती हुशार होता ना, ध्यान रखाडजो। वा, वा। राजापेक्षा कधी प्रधान हुशारच। हा। लीलाबाई छच पण वर हेटेरी झिलकरी बार हुशार बाई छ। वा, वा। ती बरोबर पॉइंट काढा, point two point शब्द देना की हो। वा। अरे आंधो केलागो लागो। वा, वा। बेरो केलागो। आवगो। आवगो। वा, वा। और मेरे बाबा को सोच समझ बात सही। हा। बाई केलागी। हा। वो भी आंधो, नी भी आंधो। वा। वो आंधेन काही लाभे आलो तो। हा नी। अन बेरेन काही सामने आलो तो आवगो। शाबास। मुशीवाळी वात सु। हा नी। जू। हा। ये जीवनेरो विचार करा। हा। अरे चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण। शाबास। बरोबर चुकून। हा। ये जर विचार किदे आपणे ना। वा। जलम लेणो पडे, फेर जलम नाही। हा। फेर जलम। आपणे येती करताना आपणे विचार यावळच, उद्धार यावळच काय? कोनी। ठीक छ, बात चार वेद वाचलो, छे शास्त्र, 18 पुराण वाचलो। हा। उद्धार हे काही? हा। कोनी। उद्धार केती ह्यावळच? केती? कमल पत्रास कधी पाण्याचा लेप लागत नाही, मेरे मायबापो। वा, वा। अशा प्रकारे आपण मनुष्य जन्माच्या संसारे मेले छ। हा। संसारे एकले जर आये, हा। एकले जर हमारो कारभारी केना करतो नंगे आना, काहीतरी महाराज केव करतो, नंगे आना, नंगे जाना, संगत कुछ नहीं आता। अरे नंग ते हावाळे छा, हाव। नंगे जायवाळे छा। हाव। पण म काई केतो पक्के तत्व, पक्व तत्व सूक्ष्म देह तयार येतो। हा। धीरज, शीतल आणि सोच आणि विचार। हा। तीन दी तत्व रेगेच। हा। पाच तत्व म्हणायचं, जर सूक्ष्म देह चालायचं, सूक्ष्म देह चाले, चाले। करण वर सारखे मेरे मारो नायक चले गो रे। अरे राजा दशरथ मरो। बावे। बेटा घर कोनी पण वर कांदा सगट कोण किदे हो? कोनी। राजा दशरथ मरो जे टेमेन चारी बेटा घर कोनी तो कोनी। हा नी। पण वर कार्या सगट कोण किदे हो? पिंडदान बी कोण किदे? एवढा अभागी मन काय ते? हा नी। ओर पेट राम, ओर पेट लक्ष्मण, ओर पेट भरत, ओर पेट शत्रुघ्न। हा बा। बरोबर छ कोनी? हा नी। पण देखो ना राजा दशरथ, थोडेसे काही रिवर्स कॅटेज भरालो। राजा दशरथ। राजा दशरथेन वाटो आपण काईतरी जावा बा, जंगलेम, वन्य अरण्येम। अरे राजा असताना जंगलेम गयो। हाव। बरोबर छ नी कडू महाराज? अन जंगलेम जातानी राजा दशरथ बाई बणगो। अरे बाप। पटे तमने वात। बाई बणगो तो बणगो। शांता नामेरी छोरीन जन्म दिनो। रामेरी भेन सेम मोटी शांता। ओरे जमाईरी पुण्याईती राजा दशरथेन पुत्र कामेष्टेन कीदो। हा नी। ते चारी संतान, चारी संतान। हे। और काई वात करो छो तो? करण केरो सा, मारो नाग जले गोरे, सेना जोरा रे जोरा ना। मारी बेटा दी रे, ना दो जोरा ना रे जोरा ना। वारे, वारे, आव गोरी दे गावा रे, हो दो भो, रे, रे, रे। हे, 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 जड चेतनेरी बणी तारी काया। हे, हे, बोल। काळेरी निंदेन जागे भिया। शाबास, शाबास। मारो साहेब चले गोरे। हे ना जोरा ना रे जोरा ना। वारे, वारे, वारे। गोरी बेटा दी रे। ना दो जोरा ना रे जोरा ना। सब कोनी निकावा रे, ओ दो बो, रे, रे, रे। आहो, करतानी जी जन्म छ। वा, वा। करतानी बापून वो जन्मे माईती मुक्त ये सारू। हा। 16 गाम पार करे, तो 16 गाम पार करे रो। एक नंबर गाम सौम्यपुरी। वा। ओ सौम्यपुरीरो राजा। हा। गणेरो राजा। वा। गणेरो राजा, ओ सौम्यपुरीरो मालक, सौम्यपुरीरो मालक है। अरे, वतेती मुंडा बापू एक पुरी तो पारेलाच भिडगो। वा। मुंडा का 15 पुरी तोडे बापून ले जाणो, बापून जाणो। साधू संत बरका बरका कथा मेरे बाबा बाबू जागेगा तो पाएगा। सोएगा तो होएगा। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। हो, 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 ज्ञानी जाग जो रे। सोमत निंदेन जाग जो। सोमत निंदेन जाग जो। कना जागे? जागेगा तो पाएगा। पाएगा, सोएगा तो होएगा। होएगा। खरं जागेरी वेळ छ मेरे माय बापू, जागेरी वेळ छ। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। वा, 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 वा। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। ए, क्षणभंगुर तारी सपनेरी वाटा। ए, हाय। ए, विचारे, विचारे, तारे, तारे, तारे। बोल, बोल, बोल। राम भजनानी रे, सोबतानी रे, जाग जो रे। वारे, वारे, वारे। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। आहो, क्षणभंगुर तारी सपनेरी वाटा, विचारे, विचारे, धन जारे चट चट। घटती तो मेरे बाबा बढती छे। बढे जागा करता। करतानी एमने विचार करे, एरे विचार करे रो। कारण के मेरे संत, काई? ई जन्म एकच बार छ, बार बार छेनी। छेनी रे, छेनी। वाटरे नीलाबाई आणि मारून महाराज बातू पडे लेणो। हा बाई। बातू पडेवाळे छेनी, शास्त्री लढाई छ, शास्त्री लढाई। जर मार नीलाबाईन खरी पकडी शास्त्रेन, हा, तो मुंडांग शास्त्र घिसडावते, घिसडावते। आणि रामकृष्ण हरी ढोलकीच्या तालावर, हा, घुंगराच्या बोलावर। हानूचू, हानूचू। वा। आणि शास्त्रेन दिमाग लगत मेरे माय बापू। वा, वा। खरे छ कोनी? हा। अरे, पोथी पढ़े से बड़े पंडित होय। वा। वो पंडित बणे नी। हा वा। वोन वसो वर्तणूक वागणो लागच। हा नी। हा, वोन कार्य वसो करणो लागच। वोन वसो रेणो लागच। नाहीतर होती वात जमेनी, वात जमेनी। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। वा, वा। ज्ञानी जाग जो रे, सोबतानी रे, जाग जो रे। ए, बिल्लीरी निंदर आणि उंदर उपर। ए, बोल। ए, सोज मनक्याना काळेरो घोर। हवे, हवे, हवे। ध्यान कराला रे। अब एक नार मला वात कूछू महाराज तमने, बरोबर? हा भाई। ध्यान देन सांभळो। सांभळो, सांभळो। महाराज, मनक्या मरगो। हा। ई डोकरा बापू मरगो। हा। कुडी बाळ नाके। हा। आत्मा चलेगो। चलेगो। समजदारी वात समज महाराज, कारभारी। कोनी को समजदारी। मनक्या मरगो, बापू मरगो। हा। कुडीन बाळ नाके, आत्मा चलेगो। चलेगो। पण तम रोरे छो केर पुरता बेना? डोकरा खर्चा मारतो डोकरा। रोरे छो केर पुरता? काय? डोकरा पुरता खर्चा मारतो तो बा। काय कडू महाराज? रोरे छो केर पुरता? कुडी बळगी, आत्मा चलेगो, पर रोरे छो केर पुरता? तमेन मालम। ये में मोटो घोळ छ मेरे माय बापू। वाह। आणि संत कच। काय? संत समक में सुख घणेरा। वाह। मिटे जन्म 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 का अंधेरा। करतानी संतेरी चरणे में जेन सुख रच, वो सुख कती मळेनी, सुख कती मळेनी। संत कन मळ, ते कन मळेनी रे, मनक्या तोन कळेनी रे। हो, एकच मनक्या छेनी तो तम काई नालायक छो। म काई भजन बोलरो छू। संते कन मळ, देवे कन मळेनी रे। म काई भजन बोलरो छू, संते कन मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या तोन का कळेनी। बरोबर छे। हानू केरो छू। जरा मार चालेल, काही। संते कन मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या तोन कळेनी रे। संते कन मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या तोन का कळेनी रे। ओ, वरखेडी बाजारे माई जुनो कडू महाराज। हा? मरम काका हेट माई के संग, ई वरखेडी बाजार में तुन। संते कन मळ, देवे कन मळेनी रे मनक्या। मनक्या तोन का कळे। अरे रात भर कृष्ण, कृष्ण, कृष्ण करो। वाह। फुट्टी कुडी कोनी देवाळा। रातेर 12 बजे जर अवलादेर तब्येत बिगडी आणि वोन जर के कृष्ण हजारेर गरज छ पटकेन द, कती देवाळा छू? हा। कब है ना कारभारी? देवाळा के? कारभारी जर के कारभारी में लिया ताने भजन बोले म्हणून 10,000 आणि ते दिनो। हा। तो कोण छ? कृष्ण, कृष्ण भारी छ, कारभारी भारी। वाह। ये मुद्दा बोलणं छ मारो। करेन केरो था, संते कन मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या। संते कन मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या तोन का कळेनी रे। ए, आज जमाया वो मालकेरी। मारो में मोरी गाडी चालरिया। अरे, अरे, अरे। वो हरी रो बेला। हो, हो, हो। रोम रोम फिर गाडी चालरी। हा। पण कोण परमात्मा याद करू भले मग? परमात्मा वेगळो छ। हाव नी। वो परमात्मा याद करू छू। हा। पण जो वो परमात्मा याद सारी डोकरा बापून वो परमात्मा देशे मेले तर देशे में मेलो। कार्य है को भूलगो। हा नी। कार्य है को भुलागो बापू, कोनी भुलाव। कोनी। कारण का सपने मा आताणी कच। काय? सपने मा आताणी काहीतरी कच। वा। का? हा। बेटा, काहीतरी छ, काहीतरी देणो छ, काहीतरी लेणो छ। ए बेशे पर ये बापून त्रिकाल आत्मा शांती मळे सारू तेरावीर कार्यक्रम, तेरावीरो कार्यक्रम। पछ ओमे घणो घोळ छ बा, बामण जेदन 10 क्रिया विधी कीदो, ओमे पिंडदान हे। बरोबर? पछ पिंडदान हे, पछ पिंडदान करे, पिंड बनाया, 10 पिंड बनाया बामण। हाव। ये डोकरा बापून कुणसे देशे मु पिंड खायेन मळे, खायेन मळे। आणि वो पिंड खार जे देशे मळत, जे गामे मळत, वो गाम कुणसो, वो गाम कुणसो? कारण साधू संत बरकारे मेरे माय बापो। संते कन मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या तोन कळेनी रे। मळ, देवे कन मळेनी रे, मनक्या तोन कळेनी रे। ए, ए, पेरो नगार समय बुरे रे ना। ए, बोल। गणेरो राजा गजरे वांधना। हरे, हरे, हरे। उ संतेरी महिमा। पेलो लगो सौम्यपुर। वाह। सौम्यपुर गणेरो राजा। वाह। गण अधिपती। हाव। बरोबर छ? हावी। पच वतेती सुरुवात। हाव। पच मुंडांग लागी आबा कुणसो गाम। बरोबर? हाव। पच वो गामे जा ओलांडे नंतर तिसरो गाम। तिसरो गामे लागे, चौथो गाम, पच बापून काईतरी मुंडागेर कार्यान विधीन मळच। हाव। नाहीतरी भजन छेनी मेरे बाबापो। हाव। जसो कार्य रच, कार्य निमित्तित कारण, कारण निमित्तित कार्य घडच। जो आपणेन आकड बकड करे छेनी। छे। की तमने वाटरे बरोबर बोले छेनी। ये बापून त्रिकाल शांती मळेन लागच। हाव। वो बेसे पर आपणे बोलणो, वो बेसे पर आपणे बोले। नाहीतर दवाळे जर होळीर जर गीत गाते नी तो महाराज ऊ जमेनी, ऊ जमे। तूने अजब बनाया भगवान, खिलौना माटी का। तूने अजब बनाया भगवान, खिलौना माटी का। तूने अजब बनाया भगवान, खिलौना माटी का। काई गिरी ये बात जो रंग काई छ, रूप काई छ, गुण काई छ, धर्म काई छ, क्रिया काई छ, अवस्था काई छ। वाह, वाह। बापरे। आता बोलो। किती नी बाई? हा। म्हणून रंग कसो छ? हा। कुचू बाई, दोन पाच त्या रूप वर्णन कुचू। वाह। कारण केलं छ? हा। तूने अजब बनाया भगवान, खिलौना माटी का। तूने अजब बनाया भगवान, खिलौना माटी का। माटी का रे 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 माटी का। अजब रचा रे भगवान, खिलौना माटी का। तूने अजब बनाया भगवान, खिलौना माटी का। परमात्मा देह बनायो जी। लाईट लागो महाराज। मट्टी, हा, लाईट लागो। हा। वन देखो, मट्टी रो रंग छ पिळो। हो। बरोबर? हा। आप, आप म्हणजे पाणी, पाणीर वर्ण छ श्वेत वर्ण, परत तेजेर वर्ण छ रक्त वर्ण, परत वायु, वायु ही नील वर्ण, आणि परत रेगो आकाश। आकाश ही देखो आपणे पुरी पोकळी दिजे। बरोबर? हा। वन काळ वर्ण कच। करतानी मेरे माय बापो, अब सौम्यपुरी लग्गी छ बापून, मुंडांग 15 पुरी ओलांडा बापून जद त्रिकाल शांती मळती। पंडू राजा छेनी, काई छेनी, ई पंडू राजा तेरवी हेमेली छेनी, तमने दुबारा राउंड में सेर आंगाडी तेरवी केरी हेमेली छ। ऊ केन बतावी, केन? बतावी। आणो लागर, दयाळू दोन आणो लागर। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल।